तनी टुकुर टुकुर। अब तियन तरकारी बा, आलू बा कि चोखा पका के हम बनाई। आए काहे ना हमर करम जरा रखे हम ऐसन का घर में आ गइनी। आए तियन तरकारी बाप रे बाप, जहिया तियन तरकारी बनेला जहिया लागला कि कहिया के हमनी के भूखल बाइल बनी जा। 10 दिन पर 15 दिन पर कहियो चोखा बनी तो कहियो भुजिया बनी तो कहियो दाल बनी। आए इचिको घर में कुछ नहीं के हमरा तो बुझाते नहीं कि हम का करी का ना करी। आ बूढ़ी से कहत नहीं कि लिया दे तो ई सुख बुगाते नहीं कि कुछ चीज के। आए कहियो छुछही खाई जाला ठीक नो, रोज सब्जी या दाल ना खाई जाला बुझाइले। अजी ठीक बा, एक दिन नहीं छुचा कलस, 2 दिन छुचा कलस, रोज रोज छुचे कहते दहिया में का बाटे। का कइल जाई नइखे त का कइल जाई। का कल जे भात बनाव। इतना बड़का गांव बाटे, इतना एथी बाटे, केहू से ना तन कोई के हां तन तीन तरकारी दे दो आज पैसा चला दो, केहू घर से ना चलावे नहीं हमरा नहीं मिलते, हमरा नहीं मिलते। तो बना के रखम तब नु टोला महला से, कैसे तो कहल आदमी के टोला महला से बना के रखबू तबे नु। त हमरा से नहीं के बजा तू बनाव, तारा से बनी त। ए दादा कुछ कही मम्मी जी, लेकिन देखी व्यवहार और नइखे तबे घर में आदमी तियन तरकारी या लहसुन प्याज के झोंकत। ठीक बा, हमार व्यवहार खराब बा, तहार निमन बा नु त जा ली आवा। एमे खिसियाए वाला कौन बात बा? रोरा के तोर बढ़िया से बोले के चाहे कि कोने व जाए तो नइखे तो कैसो दिन कटल जा, तब रोरा टेढ़ हुआ तनी कहनी ना कि मार भात बनावा खाई जाई, वही का कही जाई नइखे त। हमार ऑपरेशन के देह बा, मार भात खाइन त टूट नु जाइम जी जल्दी। जा तारा मिलत जा तू मांग के लाव, हमरा नहीं मिलत। खोजला पे का ना मिल जाई, खाली बुद्धि तनी से दिमाग लगावे के चाहेला आदमी। त ठीक बा, हमर बुद्धि नहीं के दिमाग नहीं के, जा तू ही ले। रोरा के मार भात रोज रोज दिए तो तोरा निमन लागत मम्मी जी। रोज मार भात खाता रू तू कि गीत गावत रू एजवा। जा ली आवा तारा मिली त। का जाने बुढ़िया के कैसन मुंह हटे, कैसन कंजूस घर के बुढ़िया उतरल बिया कि एकरा नीमक भात 10 दिन खा लीनु त कहियो ना कही कि हम नीमक भात खइनी है। आई आदमी घरे अपना छानर बगार खइले बाटे जी कितना मोटिया हो, तनिको कुछ बुझाते नहीं के व्यवहार होइले नहीं के त के दीन करा के। हमनी के गाय नतिया के बेटा कुछुआ मांगला पे केहू में से बैगन तुर लावा, टमाटर तुर लावा, गोभी तुर लावा, केहू बोले वाला नहीं के, उतना व्यवहार बनैले बाटे आदमी। कालो असही रोटी बनल और रोटी पर खाली असही प्याज, उहो नती प्याज हिती यही तरह खा गइल आदमी। लागत है कि अब हमारे कोनो ना कोनो दिमाग लगाए पड़ी ना, तो बुढ़िया बिया नो तो भूखे रख दी तारा के और ठई हो जाए मर बिला जाए। जा तनी गांव में निकले कहीं देखा इतना सब कोई निर्दय तो नखे नु भरल, केहू ना केहू दे दी। मार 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 मार, लेफ्ट लेफ्ट लेफ्ट, हाँ राइट राइट राइट, हाँ चल चल आओ, बंदा आ गया, बंदा बंदा, हाँ मकान में घुसा, हाँ गली में मार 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 मार, हाँ हाँ अच्छा। ओह सर बड़ा मिस्टेक हो गई, पहले ही मारल चाहत रहे। अरे बाबू ई का खेलत तू रे है? दा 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 हॉट है। अरे बंद कर ना पहले। सुन बाबूगा, तोर मेहरारू बेदंग लगल बे साग सब्जी खाती, एक दिन छुछे ना खाली ते का कोही रे। एक माई एक बात कोही, घर में गणासी उनासी पहुंचल बानू ले हाथना में जंगावा काट दे, कम से कम 20-25 किलो मीट गिर जाए आ कह कि उहे खाओ है नु। हई सब बंद कर, जाके कमो आ लिया के साग सब्जी दे। क्या मैंने कमाए तो गुले ही रहे, हरियाणा गुल रहे नु, मैं दंगा हो गई तो माने हम शौके माने हम जाइल बनी हम। तो तोर मेहरारू बेदंग लगल बिया, कहती हम ना खाइम छुछे ना बनाई, ना खाई तो कह देनु कि जाओ ओ जे अपना जो भतारी यार के राखत हो या रखले होई उहे बढ़िया बढ़िया चाउमीन डोसा किन के दिए से खाई। हैं तो जो ते ही कहो, हम का कहीं हमारा बस के बात नहीं थे जो कहो। मैं काम नहीं करत, जितना मान ले गुड़ डलबे उतने मीठ होई। ए जे चिमनी पर रहते बानी पाछे मिलते बा। बताओ हमनी के कैसन रही जा कि छूछ पागल खा के आदमी रात कटलस दिन कटलस, आदमी रहते नु रहे ना कहते ना ना बनी छूछे साग सब्जी लियाओ। ये पुलाव दो, पुलाव देबो मन बढ़ जाई। पुलाव के जगह पर फिर कहे कि हम बिरयानी खाई हई खाई हौ खाई, तो मन बहिला में आन त ई का जानती है, ई ताइल भी तो सब खानदान से एरा खासा खाए के फेरा में बा कि कैसे जीव के स्वाद हम ले ही। जाके समझाओ, माना करो ओकरा के कैसे नत करो, बेदंग लगैले बिया पूरा। हम का समझाई, जाके तू समझा, हम तो समझाओ थाक पर बने बढ़िया से हम नइखे बनावत, कहते हम ना बनाई ना बनाई तो कहियो मन ना साई पीट पाट दे तो तू कहे कि गाय मोगी के मारत है। ई कौन माने मतलब हो, जतना में हम रहब और तने में हम लेके चलब।
बता हमनी के रहते न रही जा जब आई रही अरे का तो कहत हम रही? ऐसे ना करत रही जौने मिलता तौने खा के रहत रही। आजी जब रहे तो तोरा खोखे के पाँव रहे आजी बेजी हमनी के बोले के ना सेम के अचार डलात रहे एक टीना और वे अचार आ भात खात रह जा तब हम हाँ? कहत रही कुछ कहत रही कि से। हई नहीं खे हौ नहीं खे। जब संस्कारिक मेहन बस बुझत न बैस ई टाइल भी हाई लगत के हाई फाई के घरे मारो दर्शन ना हो तो ना बिदंग लगैले बिया कहते ना बनी। लगावे दे तो कह तू कहबे तो हम जाई बाहर कमाए बाकी फेन उनसे जानी हम खबर सुनबे कि बबुआ मरी गई ना ना बबुआ हाँ। तब मत जइहे। ट्रेन में सही जाम के एसी में टिकट कराई रे 5,000 रुपया लगता 5,000 हम महीना में कमाइबे करबा टिकट करा के जाई तो का फायदा। ना तो मत जो एजे कमो आ कहलिए के मंगरू बचाची कहत रही बकरिया ले बकरिया के बा पैसा से जाके ले बतियाऊ तो कहो के पैसा नहीं अधिया पर बढ़िया दुधारू बिया 1 किलो दूध कर तो रुक जो जाता नहीं पूछम ओकरा से। कम से कम बियाई तो कम से कम बचो कम से कम खुशी उससे पोसा जी तक आधा तो दाम निकल जाए नु का करे के बा ओकरा गौ चलावे के बा आके तू बैठे रह ताड़े जाके अपन चढ़बे फिरबे अपने 1 घंटा बस हो जाई काज बतियाई ओकरा से। जो तू जो ठीक बा रुक जो जाता नहीं सब हाथ धो के हमारे पीछे पल बाई सब हई ना हमरा हो चाहिए अरे का लाई माने हम कोनो मशीन हई कि एकदम पैदा कर दी हम हैं मेहरानू के दिए तो बा कि ना शौक पूरा करबन हो तो एकरा के दोसरे रास्ता धले लेली स हम तो कनी दीदी जी गदवा के दाले बना दी हती हैं। बना दो तहरे नु मन के बा जौन खाए के मन रोज करे रोज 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 आदमी तो रहर के अचानक के दाल खाते बा। बना लो सोचनी ना जौन चीज खाए के मन करता तौन बना लिहनी ठीक नु तहरे नु रहे के बा हमारा तार रहे के बा दूसर कोई के बाटे दुगो बाल बच्चा बड़ा सा यही तो बच्चा ही और के बाटे हो खइले पियल अपन जी दुनिया चलताटे ना खाए के ना पिए के तो कैसे करे के ई बताई। तब का अरे एक से एक आदमी देख के हमके घर के आदमी जरे लन दीदी। अब बबुआ जी फोन और निखन करत का होए घड़ी अरे उ खिसी आइल बने ई का है कल ये मांगत रहनी संजय के चुम्मा हम ना दियनी खिसी आ गनी ई खिलवाड़ी हमारे लिए ही कुल कहत रो ला जने रो दीदी ने रोला तो भैया के ना देने का बात खिलवाड़ी चुप रह ई ना बुझाला ना इनका से तनी से उसकावा ना त कतना ही बोले लगन बुझेबे ना करेला तो काहे ना दे देला दे ये दे तू तो काहे के दे दी काहे दूर से चुम्मा मांगता नहीं आए क्या हम चुम्मा काहे के दे बताई। माने फोने में का सट जाई दूसर कोई ले ली आई वहां के आइम तब ना टिकट कहत नहीं कटावे के त कटा तो हइए नहीं। उहे तो कहानी है कि हमरो के ने एखन फोन करत हुनकर ढेर दिन हो गेल बात कइला आ तोर भैया जी ले बात भइरो रहती है तो कहतन कि कहतन देखो है तरी। छुट्टी मिली त आइम ना त ना आई पैसा डाल देले बानी जाके साड़ी किन ली है किनने का होय तो हमारा के कोनो कपड़ा मत किनी है एगो चुम्मा पर खिसियाइल बड़ा। अब तू जाना तार मरद जानो ई कुल खेला बेला हमार दीदी रोवे दे दी रोते रे ना मार बोलवाई अधिका कही ह देम हम तो फाटे नु लगी तब तो नाचे लगू चार को ना कूद के काहे? आ इधर रख ले भौजैया के रख ले रोवो नो ढेर बोलते नहीं दीदी कहां नेहा बिया हो औ हुनी होखी हन नेहवा ट्यूशन को रलिया ई हो बिहुनी पढ़े नहीं खे जाते कर ना मार जी। के हड्डी तूरब ट्यूशन को रली कि चल बाजार फराक किन देबा तोरा के खाली कोहेला तोरा के कहे हम कपड़ा ना पहनी रे तोरा के रोज फड़ा के की नहीं रे आई एगो सादत नहीं खे तोरा के कोनो परब होखे तौना में एकरा के कपड़ा जरूर चाहिए तार चाचा पैसा डालले बड़न चल कि ना जाई सच में हो चाची ना हो अभी ना के चल, होली में चल, के किन दिया। उमर में भी पढ़े गई रही रे आगुनी ट्यूशन से ट्यूशन से खाली हाजिरी लगावत रू आए कनी फीस 2 महीना के बाटे नु हमरा के पैसा नहीं खे तो छू नहीं खे एकरा सूद अभी नाम गाम नहीं खे लिखे आवत कहन का पढ़ती है माई हमू ना जेम देखिए ना तो कहता कि फीस भरे के बाटे तब आवे के बा आवत न तहर आवत इही से न दादा कहनी तो मार के दीदी तर खोमारी छोड़ सरकारी में पढ़ाई बढ़िया से नहीं के होती हो जान जाई सरकार तो सब सुविधा देले बाटे लेकिन मास्टर आई के भी बढ़ जाता वसा एक है वो सरकारी एमे में भी के रे। लइका पढ़ल नु पुलिस दरोगा एमे भी। एसपी डीएसपी बन जाता सन का रे मीटिंग में जाए के बा अरे ओ कहत रही धर्म हाँ अरे हम भुलाइल बन देखो यादो नहीं खे हमर कहतै कि बतिया में लगल मीटिंग में बन जाए के बा जी कैसा समूह वाला हां किस्ती नहीं खे देबे के हाँ। पानी हम जातन ठीक नु चाची संगे काम करवाइए के नहीं जाइए मत घूमे ठीक बा। अतवार हटे बड़ा छुट्टी बा दे 10 गो स्कूल पैसा। दी 10 गो पैसा दी 10 गो हमेशा 10 गो 5 गो लागल रहता तो तो दोनों चाची खाली मारत रहेले चल खवे करवाइए संगे संगे हो कनिए जो हो जो चाची संग काम करवाइए मसाला साला जल्दी पिसवा आ दिए दीदी जी खाए के बेरा ले आ जाई
ज्यादा ही बोला थे तो बोले दबा के किन दिया फरक आ अरे बाप रे बाप वाला वाला फरक किन दिया झबला वाला फराक किन देम ठीक नु हाँ। आ सुना हमार हर कहला टहल करबू तब ए तोरी भाग जतड़ू करे नी ना खाली हाँ। एगो बस लुगन ना लिए नी राती छता पर से कहनी देले बनी झबू के ब्लाउज सी के त रोल लेके नी ठीक बटे काल चल जाए अभी ना सी आई हो की जेबू नु पक्का हां चलो ठीक बेटे तो कहिए चले के बाजारे सिटी ना मरलस कुकर बतनी देखत बैठेले बनी अभी नहीं खे मान ले अरे जाए के दीदी सुनलू न का कहनी है दीदी जी ठीक बेटे हाँ। कनीनु चाचा ने फोन कर रहन चाचा कहत रहन तोरा के दिल्ली से लेके आई फरा कुछ नहीं खिले गया मत तार चाचा के का बताई तार चाचा बोली मैया नु चाचा हां आइम ना तो बुखार झाड़ देम तार चाचा के ए चाची तू ही बताओ हमरा में सूट ठीक लागेला अब सूट देखत देखो मतरिए पगला गल बिया बुझा तो पुराने जमाने जींस में टॉप की नवाई है जींस टॉप टॉप का अब हाँ। जींस से टॉप की नवाई अभी कौन के सियान हो गुलू मार जाने सूट पहनबू आऊ हो के बाप रे बाप दू गोड़ी घरे गोइनी ओकनी के तो खुदे भिखार बाइसन खेलवड़िया का ओकनी घर से कुछ मांगी आ चाहे ना मांगी आ चाहे लेके आए ओकनी घर से हैं बाप रे बाप जातनी हेकरा घरे नया नया कन्या उतरल बिया ओइला पे आ के जाने बड़की रहेले आंगने बाड़ी में रहेले कहाँ कहाँ तो घूमत चलेले आ ससुयो को रहबे ना करले सोझुआ ये देखबो करे त कुछु ना ओकर बिट्टी हुआ से एगो डर बा तो वो ट्यूशन उसन गोइल होखी जातनी करे घरे नु लागता कि हमर दाल गली बतावा हो खाए पिए खातिर नु आदमी ये गदारियो करेलन तो कोनो बात ना होखेला कोनो गलत काम थोड़े करतनी तीन तकारी के बात बाटे हाँ ना तो एकरा घर ढेर सब्जी रोपलहु बाटे हमारे हाथना किन के चुकुंदर हता का लेवे लिसन जातनी करे घरे देखे दादा काची के सब्जी बने बेबरा एबरा गदा के दाल बना देतनी आलू के भुजिया ठीक बा ठीक लागल बाकी ना टमाटर के मीठा चटनी बना दे ए अम्मा जी के हो दीदी चाची है मम्मी नहीं की का बुची ना गोल ना, मीटिंग नहीं। में बैठा था तनी बुला के लावा ना उनकरा के मीटिंग में गोल आ कोई तन चाची बुलाते हो आइल बड़ी उनकरा काम बाटे हमरो समूह निकाले के बे बॉबी जानलू आ सोचनी कि तार माई अभी लगले कोई नहीं तो 10 बजे ना मीटिंग उठी हाँ अच्छा तो जा दो ए बुची बुला के लेवा ना तब चाची अगल तो बतिया हम जाते नहीं खेले फिर माइक लेके मम्मी आओ। दीदी को नहीं नु गजब हाल भाई लड़की तो दिन भर निकल रहत लड़का कन्या लड़का के बुद्धि खेले कूदे देनी देखो कैसे तो कहला कि चाप में रखबू तो चपाइले जेते ओकरा के छोड़ खेले दखुआ दो लड़की नु हड़ी लड़का ना नु हड़ी लड़की हई तनी मुनी घर के काम काज जनी हन तबे नु दीदी तो हमरा के डांटे लागो तनी दिन भर बहरी ना ना तोहरो बात ठीक बा कन्या लड़की के निमन चाची आ बड़की माईया भौजाई नु निमन बुद्धि सिखाएली लोग घरेलू कैसे आगुनी आइए कन्या तारा घरे मावे नी ना देखो जब से तू उतरल बाड़ू नु तारा याद पड़त हो कि तीसर का बरावत नहीं एक बार आउर आए रही एक बार तारा के देखे आइल रही नहीं, हमरा बेटी पतो के आदमी घरे जात लाज लागेला कन्या लेकिन कुछ काम रहे का बोल तो होइले नहीं कि लेकिन हमर पोकिए संगतिया हड़ी दीदी जी जानलू हाँ तार गोतिनी पकिए संगतिया उनकरा भइल 5-6 साल उतारला थी 10-12 साल हमरा भइल 5-6 साल उतारला चलो त बड़ी मानत रही हमरा के उतर के आई रही तो ऐनी हनो कि जान तड़ू कने कुछ काम रहे हमरा के हमारा ले कमरा के दीदी जी से अरे मन तो गोतिनिए से काम रहता रे तो गोतिनिए तू तो दोनों एके न बाड़ू लोग आई तो बतिया सही एमे तो बाटल भाई पड़ोसिए नहीं खुनु भइल अभी मलकाइन तो दीदी न हने हम ना न हने बात बइले बाटे बोली बात का बा कनिया कनिया नु मटर है ना मटर हटे बेसी बा का ना बेसी नहीं के दाल बनाए के बना इही से निकी आवत नहीं ना तो नानी के का करिए कनिया हमारो घरे छुछे भात बनला कालो रोटी प्याज खइले रही जाए बेरा छुछे भात बनल जानता हटे नहीं रोज रोज नो सब्जी या मार भात ई कुल ना खाए के मन करेला हम तो एबार कैसे कैसे तो दीदी जी कनी दाल बना देही तो कहतनी हम बना दो हाँ। का होई आखिर हरियर हरियर सब्जी रह तो सुखा जाता हाँ तारा घरे सब्जी के राज रहेला काले दीदी जी हाथ ना किन के लावत रही तो सब तब कुछ। का हमर दीदी जी खाए पिए में कमी ना करे एगो हमारा घरे सास बड़ी की जानू कि जे साग सब्जी बनेला समझ कि ओ दिन गदहे के जन्म होखेला काहे जी ऐसे काहे कहते नहीं कन्या दुगो टमटा देना तो आई हे दीदी अब दीदी बोले लगा का करबे कने तुहे लोग निमन बा लोग कि निक जवन खा ले तो लोग हमारा घर त हमर सास बाड़ी नु आज जान जो कि 10 दिना हो गल छुछ पकल खइला कोई चूरा जोरे खातनी असई चूरा थाकतनी त कोई चबेनी भुंजा के लाइल बड़ी के जाने कहिया के का जाने कैसन राव सास हरी बनल हां आय
ए दीदी जी जानता नहीं हम देवे के दे दी हती आलू दे दे दूगो टमाटरो दे दे अब कने जानता नहीं मालकिन हम ना दीदी जी दीदी जी त मांगम हम ना ओइसा नहीं छुच पाकर कैसे खा लेबे भात बैठले वाली तन कुकरवा सीटी मारता बंद को के आवता नहीं अरे कने आवा आ रुकी आवता नहीं हे जे घर में बानी हे बाबा हे भगवान जी मन में तो पाप घुस गइल बाना कोई अगो गोल सिटी देखे एक काम करो तनी हम तरकारिया चोरा ले तनी आ चोरा के आ लेके चल जातनी उ चिन्ह थोड़े बिया खाली चेहरे से न जानते चिन्हते थोड़ा कि कौन बहनी हम हमार मर्दों के नहीं नाम जानत और चोरा के लेके भाग जातनी तना में तो को दिन तरकारी चोखा बना के खाई हां तना इनकरा घरे आलू बाटे हमरा तो देखला के जाने कोई अपना नहीं खरवी के देखले बनी रे दादा तनी ढेर ना चोराई ना तब जान जी सोचो सकले सन 3 गो मुदई काहे के चोराई चार लहसुन ए कोनिया ना आइबू देरी होई हम जा तनी घरे आय आवता नहीं रुकी ना भातवा गील हो गइल आई त चोरा लेनी और डर लगता ए कोनिया हम जा तनी तारा लेट होई आवे में आयो दादा ना जी दीदी चल गनी का जी हमरा मोटर बिका भाई माई ई का टमाटर हमें 2 किलो ले रहुए कहाँ हो गई ही दादा आलू रहुए लगा तो मोगी लेके चोल हुल का जा छिनरी ऐसा ऐसा मीठा मीठा बात बतिया के सब लेके चल गइल सामान हमारा घरवा में जाए के चाहते ना रही दादा अब हम का करी दीदी जी को हम घर बिलवावती करके तो चिंतो तो नहीं की ना मोह ना पूछनी के कर पतो और चाहे के कर मेहरानू अब हम गाड़ी सुने वाला दीदी से काम कर देले बनी हटावे तो आगे ना मिले ना तो और कोनो आई हसन घर में घुसम नु ले लेके चल जी हसन तो के जाने का गोल में भेटाऊ मत क्यों लोग के जाता नहीं खेल के चाची जाता का हां ये बॉबी जाता नहीं घर ले ले बड़ू हो आए बॉबी जान तो सो हम लेके पैसा से मंगैनी हा हो छेदना बानु करिए बबर तन डल मोट लिया दो जतनी अपना घरवा खाए डल मोट देखी तो का ले ले बड़ू हो हमारे घर डल मोट हमर घरवा तो कान लागल बा अरे तोरे घरे छेदना आई रहे तो कनिए बबर डल मोटावा लिया दो तनी हमरा खाए के मन छेदना तो हमारा घरे आइबे ना करेला अब पूछ लिया बोला आए बच्चे झूठ काहे बोला मैं हमर बाबू हम तो झूठ बोलम जा पूछ लिया छेदना घरे जा देखो ना लागता कि चोरा के काले गोल कुछ चाची रहबे नु कहली चलो देखा तानी कुछ चोरइले होई तो हम जानिए गोल बनी टिकारा बोही अरे बाप हां कैसे दुकाला के हाथ गोड़ चलाओ दिमाग चलाओ तो कुछ चीज के दुख बा हो आ 10 गो गाड़ी दियो सम त करिया हमरा सटे आई हां लेकिन तरकारी बना के और रसगोरे खा ले हम त हमर आत्मा तिरिप तो हो जाए छुछे पाकल कोनो खाना हो हां इतना तनी शक्तिमान नइखे कि हवा पानी खा के जी ली हां ए जिगवाइल में धरती पे त खाई के परी भर पेटा चाहे कैसहू खा चोरी क के खा छिनारो क के खा हमरा लाज ना हो सब में चटनी बनाए आलू टमाटर के एकदम रसदार सब्जी ई कहां से लई बड़ी से अब रौरा नइखे कहीं जाए के हम जात में त का पूछतनी रौरो के मिल हतनी सा देम रौरो खाए के कहां से लईली सा गांव में कमी थोड़े बाटे के करो घरे घुस जाए वैसे भी अब हम निकले लागल बानी जना घरे ना निकलत रही तना घरे पेट जात के कसहू खात पियत रही छुच पाकल अब कमी नइखे देलिया होने के बाड़ी नो पासपति के माई उहे कहती है कन्या ले जा हमरा घरे तालू उलू बैल ही बाटे कनी ठीक बा मम्मी जी रख तेल उल लगा देम कहे सध जाई का करी अपन कमा के खाए के बा कैसा तारी नो ये देलसिया अपना मन से त हम पूछत न को भी जाके अरे दूधवा लेवे ना होत रही बकरी खेलवाड़ी देख ले ये कहली दे आश्रम घर के पी गल बड़ू लाज नहीं खेला गतन कियो कोनो बकरी लाज बाकी नहीं के हां मानिया के टमाटर लाल लाल हटे मर दे टमाटर ले ओखे फुट जा मार दे कि हमरा मार बिहुनी के हई ओरहन लेके आ गई घरे ये लाज नहीं खात है आई हो भाई लाज आई हो भाई मर के करा से पूछ के ले लीसा एगो तो पहले हमर घर में कोई ना रहला कनिया भी तो घर में घुसलू का है हां हाथी के मुंह वाले बड़ तरकारी खाए खाती टमाटर के बुला ले हां कहतिया के दिया हैं दीदी अरे तू तो कहली से कि मैं कहू देली है दूधा लेवे आवेली
ए दीदी हम 10 दिन से तरकारी ना खात रही और गोइनी अनु तो पूछबो ना कैलिए खैबू अब पेट खाती मन में पाप जागुला दीदी नहीं पेट खाती कोई के घर में डाका डाल देबू कि मांग के खैबू आई चटन भी है बतावा मांग के नु खैबू राय से नु खैबू कि चोरी डकैती करके खैबू कहत एक हम मांग के लावत नहीं मुंगरी नहीं शरीर ले जाके काम कर खेत में जा जा रोपनी सोहनी कर कटिए भी नहीं कर जाके चौका बर्तन कर कि चोरी करबू हां तू ठीक बात चाय दी जानिए गुलबनी तो दी हम बना के खा ली कुछ ये दे देख लिया चोरैले बड़ी नु हमनी कैसे ना छोड़म जाइन करा के जान जाई हो काहे रे पूरा काम में काहे हाल सुनो तड़ी से का चपलासी बतिया तड़ू चपलासी का बतिया तू सिखा के भेज दे तो पतो के आई चपलासी बतिया तड़ू खुद कहत हम खाऊ देली है अरे ठीक लगता है। से खाना देबू सब कबे बैठल बानी देख तोर मेहरारू चोरा के लाइल बिया नहीं। आके देख अरे कोनी के तक का कहल जब देख तू हेले के चला इधर तोर मेहरारू चोरा के लाइल बिया भैया शिकायत का हो का बाबू का लाइन दू गो ए रखले बड़ा हाथी जब नइखे बाने के शक्ति खियावे के त काहे का हाथी रखले बड़ा का बा? खोल के बैला द कि जेने मनो ने चोरी छुटा का भइल मल का है तब तू घर मातर का पूछ ना अपन मौगी से पूछा का हमरा भइल का भइल चोरा के लिए आई पड़ी अरे अब जे छिपावा हमार दे दो छिपावा मत दे ए मार के चोरा के लिए भाई है देखा आइल बड़ी शिकायत करे कि चोरा के लाइल बिया हैं बा कहां से रे बा कहां से ले बड़ी अभी कभी जो तुम हुआ सिया गई अभी सब्जी नु चरावते कुछ दिन में मारो तो चराई घरे आलू नहीं थे चले ए भौजी सुनो ए भौजी हां देखो जन गलती भइल हम तरह से माफी मांगत है भेल नो आज के बाद घर में नहीं खावे के ए हम का सिखावत तारी के जगह छोरा आओ घर में सब अच्छा पड़ल बा हैं ये लुपुल से कर आई बाबा अरे बाबा खेला नहीं अरे बाप रे बाप आलू तब आज नहीं खेला कोड़ी फुटो चुप चुप ना मत मारी मटर पानी खेबे पुलाव खेबे हैं मिलन में खाए के सब मन बिगड़ बा कहते समझा मत दुश्मन है हमारा है तो ओकरे बोले पा हमरा भी रे लाइन लगल है कोई लिए लावे सब्जी चोरा के सब बजी चराव तरह काल गुने बन गया कुछ कहना कुछ तो कहां का मुंह दिखाई रे अरे दूसरा चोरा तो तोरे लागी पकड़ा पुलिस से काय तोर पाछे में पेट के भरत हैं सुन ना तोर पेट के भरत दो जाके दोसर भतारी यार कॉलेज जो नहीं है भाई ना करम खोचा में कान धर आज मैं तुमने में डाल आज लूना भात रखिया पानी को जाई हाथ ले चल साला हाथ लाला समझ 10 दिन में छू जाए पलर जीवे भाना जल्दी से भाग जो जल्दी कटवा के धइल भाई से लोग कहला कि मेहरारू कैसे उखमजली सा सही उखमजली सा हैं उखमजल जती सवाद चटे खाती घरे घरे कोना घरे का बन बारे घर में सब अच्छा तो वैले बा ई जब ही धंधा बा आज सब्जी चोरा होती है कल मुर्गा चोरा होती है का गुण दोसरे भतार करे तो हम कहां मुंह देखा लगो यही से हम मेहरानू को सुधारे के बा हम ही जानते अब जाए तो घर में और काम पहले